बिन नमस्कार, म सिमरन तिरुवा। हजुरहरूलाई यो लोहगढ टाइम्समा स्वागत छ अनि हेरिदिनुहोस् होला आजको ताजा खबरहरू अनि साथै लाइक, सेयर अनि सब्सक्राइब पनि गरिदिनुहोस् होला। सबैके जोहार। आइज हमरे मन आदिवासी महासंघ नेतृत्व मन यहाँ बैठी, खास करके खरसंग और मिरिक ब्लॉक कर हमनी मन कर समर्थक मन कर लागिन। तो जैसन रौरे मन के पता है, इलेक्शन एकदम नज़दीक है। डुअर्स में तो ऐसे कर दिन में हुआ थे इलेक्शन और हमनी मन करीब बटे 26 तारीख के है। ये इलेक्शन चुनाव हमनी मन कर लागिन बहुत महत्वपूर्ण है। खास करके हमरे मन जे दबल पीड़ित आदिवासी मन आही, जे के प्राय सोभे कोई एकदम हल्का से लेवे ना, तो वही चलते हमरे मन एक ठो जिम्मेवार संगठन आही। हमरे मन साल भर कार्यक्रम मन करते रहिला, रौरे मन संगे हमरे मन जुड़ल रहिला साल भर। तो इलेक्शन कर समय में भी रौरे मन के सलाह मन देख लगिन हमरे मन यहाँ उपस्थित हुई ही। तो बात है कि हमरे मन चुनाव में के सपोर्ट करब, कौन चिन्ह में वोट दो, तो ई है के प्रश्न और यह सब प्रश्न कर उत्तर हमें मन यहाँ देख लगिन आज बैठी। तो यहाँ बहुत सारा राजनीतिक दल मन आहेन, सेकर में हमरे मन आदिवासी मन कर लागिन के काम कर देवेला और आगामी दिन में भी के काम कर देवी, सिके सोच विचार करके वोट देख परी और कौन कौन दल हमने मन कर वोट ले के एखन तक ठगते आवत हैं, आदिवासी मन के लागिन कोनो नहीं कर देवे ना, खाली इलेक्शन के टाइम में आवे ना और खाली हमने मन कर बहुमूल्य वोट के लेके जाए ना। तो से सोच विचार करके ही हमने मन के वोट देव परी। तो कई ठो केंद्र बिंदु है कि हमने मन कर आइज निर्णय लेवे के लागिन। से विषय मन में मैं कटिकुन बात राखे के चाहत हो। मैं सत्य बड़ाइक, आदिवासी महासंघ का केंद्रीय समिति कर अध्यक्ष। एखन हिया मुख्य दल मन आहेन तृणमूल कांग्रेस और बीजेपी। फिलहाल हमनी मन कर दार्जिलिंग जिला कर कंस्टिट्यूएंसी में बीजेपी कर सांसद श्री राजू बिष्ट जी रहे, उकर से पहले भी श्री आहलूवालिया जी रहे और उकर से पहले भी जसवंत सिंह जी रहे और ये तीनों सांसद भूतपूर्व सांसद माने बीजेपी कर रहे हैं। तो ये 15 साल हो ही गया। ये 15 साल में हमनी मन कर क्षेत्र, जे हमरे मन हिया हिल एरिया कर, फुट हिल्स कर तराई क्षेत्र में आही, हमरे मन जीटीए क्षेत्र में आही, तो हमनी मन कर आदिवासी मन कर लागिन का डेवलपमेंट हुई है और हमरी मन के का बीजेपी कर अला मने जे मन बीजेपी पार्टी करे ना या फिर सांसद मन आहेन, से मन का हमने मन से जोगाजोग करें, हमने मन का दुख दर्द या फिर हमरे मन के विकास कर लागिन का हमरे मन से आए के बात करें, का हमने मन कर लागिन कुछ कर देवे ना। तो बहुत सारा देखे कर बावजूद और ही फिलहाल बीजेपी कर चुनावी घोषणा पत्र के मद्देनज़र राख के हमरे मन ई निर्णय में आही आदिवासी महासंघ कर केंद्रीय समिति कर नेतृत्व मने कि बीजेपी के वोट देवल नहीं जाए। काले की बीजेपी कर सांसद राजू बिष्ट जी या फिर उकर से पूर्व दुई जन सांसद मन रहे, आहलूवालिया और जसवंत सिंह जी, तो हमनी मन कर आदिवासी मन कर लागिन डुअर्स तराई कहू या फिर ई जीटीए क्षेत्र, हमनी मन कर आदिवासी मन कर लागिन कुछ भी नहीं कही रहे और ना ही ई चुनावी घोषणा पत्र, जेके इलेक्शन मैनिफेस्टो कहे ना, बीजेपी कर इलेक्शन मैनिफेस्टो, उकर में ना ही कुछ लिखल जा है। बात कहल से केंद्र सरकार या राज्य सरकार से विभिन्न योजना मन लागू होएला, खास करके आदिवासी जनजाति मन कर लागिन। तो केंद्र सरकार बड़ से। बीते साल कर, मतलब 2023 कर बजट में चाय बागान कर लागिन कितना करोड़ रुपया खर्च करे कर निर्णय लेवल जाए रहे, वो पैसा कहाँ खर्च होला? हमनी मन कर डुअर्स तराई कर चाय बागान में जे आदिवासी श्रमिक मन आही, से मन कर लागिन कोनो खर्च नहीं हुई है, कोनो विकास नहीं हुई है। आदिवासी बहुल क्षेत्र में पांचवी अनुसूची लागू होएला, छठवीं अनुसूची लागू होएला, उ सब विषय में या फिर ये जीटीए क्षेत्र में या डुअर्स तराई क्षेत्र में जे परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन कर बात करते करते एकर 15 साल गुजर गेला, लेकिन परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन केंद्र सरकार को नहीं कही रहे, बीजेपी सरकार को नहीं कही रहे। आ परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन केवल ई क्षेत्र विशेष कर लागिन ना लागे, हमनी मन जे ई क्षेत्र में रहिला आदिवासी समुदाय, हमनी मन कर लागिन भी प्रभावित हुई, हमनी मन कर ऊपर भी लागू हुई। तो परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन ई क्षेत्र का डेवलपमेंट कर लागिन बहुत महत्वपूर्ण मुद्दा है कि, लेकिन बीजेपी सरकार एखन तक परमानेंट पॉलिटिकल सॉल्यूशन कर लागिन कोनो कदम नहीं उठा है। सेकर चलते भी हमनी मन की कटियो निराशा हुई है। ई क्षेत्र मन में जहाँ हमरे मन आदिवासी बहुल आही, जलपाईगुड़ी, अलीपुरद्वार, कुचबिहार कर कुछ ब्लॉक्स मने और दार्जिलिंग जिला कर जहाँ आदिवासी बहुल आई, हमरे मन कर एरिया में कमती हल भी 100 ठो एकलव्य मॉडल स्कूल खोले कर जरूरत है। लेकिन वो एकलव्य मॉडल स्कूल नगराकाटा जैसन जगह मन में तो है, लेकिन और जगह नखे। ते बहुत निराशा कर बात है कि हमने मन कर अलीपुर द्वार जिला कर सांसद बीजेपी कर है कहें, जलपाईगुड़ी जिला कर सांसद बीजेपी कर है कहें, दार्जिलिंग जिला कर सांसद भी बीजेपी कर है कहें, लेकिन फिर भी एकलव्य मॉडल स्कूल नहीं खोलल जाए। खास करके आदिवासी बहुल क्षेत्र में आदिवासी मन कर लागिन उन्नयन कर लागिन एखन तक केंद्र सरकार बट से हमनी मन कर डुअर्स तराई क्षेत्र में कुछ भी नहीं हुई है। तो एक साल, 2 साल नहीं, हमरे मन 15 साल देली। 15 साल में बीजेपी कर सांसद मने लेकिन हमरे मन कर आदिवासी मन कर लागिन कुछ भी नहीं कर देला। जैसन टीएमसी सरकार राज्य में आदिवासी मन कर लागिन उन्नयन कर रहे हैं, आदिवासी मन कर लागिन डेवलपमेंट बोर्ड बनाए दे रहे हैं, वो डेवलपमेंट बोर्ड से गाड़ी धुरा जैसन क्षेत्र में कम्युनिटी हॉल बने 29 लाख कर, जेकर में ई क्षेत्र कर हमरे मन आदिवासी मने हमरे मन हुआ सांस्कृतिक कार्यक्रम करे सकब, हमरे शैक्षिक अनुष्ठान करे सकब, हमने मन कर छोटे छोटे हमरे मन हुआ काम मन करे सकीला। उसन भी कुछ भी नहीं होला सांसद महोदय कर कोटा से। तो ये बहुत निराशाजनक बात है कि तो एखन हमने मन के सोचे के पड़ी कि हमरे मने टीएमसी के जीतवा, ममता बनर्जी कर कैंडिडेट श्री गोपाल लामा के जिताब कि फिर से हमरे मन राजू बिष्ट की जिताब। तो उन्नयन के देखते हुए, जैसे कि हमने मन कर ममता बनर्जी राज्य कर मुख्यमंत्री अगर जनरल कैटेगरी कर महिला मन के लक्ष्मी भंडार में अगर 500 रुपया देवत रहे, तो हमने मन कर आदिवासी महिला मन के 1000 रुपया करके देवत रहे। और एखन ई 1 अप्रैल से लागू हो जाए, आदिवासी महिला मन के 1200 रुपया देवत है और जनरल कैटेगरी कर महिला मन के 1000 रुपया करके देवत है। तो जनरल कैटेगरी मन से हमनी मन के तो कटी बगराए देवत है, ओके भी देखे के परी। अब 2017 में कुड़ुक भाषा की मान्यता दे हैं राज्य के मुख्यमंत्री। हालांकि कुड़ुक भाषा में एखन पठन पाठन और कुड़ुक भाषा कर विकास कर लगिन बहुत सारा काम करे के, ओकर लागिन हमरे मन के कुड़ुक सोसाइटी का लिटरेचर जे मन लिखे ना, जे मन कुड़ुक लिटरेसी सोसाइटी चलाए ना, वो मन कर कदम बढ़ाए कर आवश्यकता है। लेकिन कुड़ुक भाषा कर मान्यता लेकिन राज्य के मुख्यमंत्री 2017 में ही दे चुकी है। उसने संथाली भाषा के बहुत साल पहले ही मान्यता देवल चाहे। अब माननीय मुख्यमंत्री सादरी भाषा अगर मान्यता भी कर देबू कहत हैं, एक बेर नहीं, दुई तीन बेर आए के कहत हैं। तो आदिवासी मन कर उन्नयन कर लागिन लेकिन राज्य कर मुख्यमंत्री संवेदन होई के सोचे ना और आदिवासी मन कर संस्कृति कर लागिन भी। कल्चरल डिपार्टमेंट से, आदिवासी डेवलपमेंट डिपार्टमेंट से, ट्राइबल डेवलपमेंट डिपार्टमेंट से, कल्चरल ट्रूप्स मन के, कल्चरल ग्रुप मन से हर महीना 1000 रुपया करके भी अनुदान देवायना। ये भी हमरे मन के पता होना चाहिए। अब बूढ़ा भत्ता जे होएला, वो आदिवासी जे आहेन, जनजाति आहेन, वो वृद्ध मन के, बूढ़ा बुढ़िया जे मन आहेन, से मन के 1000 रुपये करके अनुदान देवेना। लेकिन सरकार बट से, यानी कि केंद्र सरकार बट से आदिवासी मन लागिन कोनो भी एखन तक उसन टाइप कर स्कीम नहीं मिले है। अब बात है कि बहुत सारा गार्डन, टी गार्डन डुअर्स और तराई में बंद है। अब वो डुअर्स तराई में जितना भी बगान बंद है, से यहाँ भी फौलाई स्कीम लागू करते हैं। वो बंद बगान का श्रमिक मन के भी एकदम ही राज्य सरकार को नहीं छोड़ते हैं। बंद बगान का श्रमिक मन कर लागिन भी राज्य सरकार हर महीना अनुदान देवेना। बात है कि हमरे मन का संस्कृति, आदिवासी संस्कृति, हमरे मन कर जे फ्रीडम फाइटर मन रहेन, हमरे मन कर जे अगुआ रहेन, शहीद मन रहेन, वो मन कर स्टेचू भी जगह जगह राज्य सरकार बट से स्टेचू लगाल जाहे, मूर्ति मन लगाल जाहे। तो आदिवासी संस्कृति कर भी उतने सम्मान देवल जाहे जितना बंगाली और नेपाली मन का संस्कृति कर। तो बहुत सारा ऐसन बात है जो सरकार, राज्य सरकार हमनी मन कर, आदिवासी मन के सम्मान दे हैं। तो जानते हुए भी, देखते हुए भी हमरे मन एकदम ओके नजरअंदाज करब, वो भी हमने मन के ठीक ना लगे। हमने मन के आदिवासी महासंघ एक नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन है के पार्टी पॉलिटिक्स ना लागे। एगो आदिवासी मन कर विकास का लगी काम करेला आदिवासी महासंघ। लेकिन जे चीज आदिवासी महासंघ देखत है और आदिवासी महासंघ कर हमरे मन कर जे मांग रहे आदिवासी डेवलपमेंट बोर्ड कर, उके पूरा कर के वो आदिवासी डेवलपमेंट बोर्ड कर माध्यम से अगर गोरुबथान ब्लॉक में, खरसांग ब्लॉक में और मिरिक ब्लॉक में अगर आदिवासी विकास बोर्ड से घर दूरा मन बनाथे, अगर आदिवासी कम्युनिटी हॉल बनाथे, तो एकदम नजरअंदाज तो करल नहीं जाए नहीं ये सब बात मन के। तो ओके देख के भी हमरे मन के बीजेपी के नहीं, टीएमसी के जितवाए चाहिए और हमने मन के क्षेत्र कर कैंडिडेट श्री गोपाल लामा जी के जितवाए चाहिए। हमने मन कर पश्चिम बंगाल राज्य में ही आदिवासी बहुल क्षेत्र में आदिवासी जनजाति मन कर लागिन राज्य सरकार का करत है, रौरे मन के ज्ञात होए चाहिए कि टीएमसी सरकार से पहले राज्य में वामफ्रंट सरकार का शासन रहे से करी, लेकिन आदिवासी मन कर लागिन कोनो डिपार्टमेंट नहीं रहे। मगर राज्य सरकार, ई जे वर्तमान राज्य सरकार है, टीएमसी गवर्नमेंट है, वो सरकार में ट्राइबल डेवलपमेंट डिपार्टमेंट अलग से एक ठो डिपार्टमेंट है, जेकर से आदिवासी मन कर उन्नयन कर लागिन विभिन्न योजना मन लागू होएला और विभिन्न कार्यक्रम मन साल भर चलेला। तो ये सब बहुत सारा बात मन है। सिद्धो कान्हो यूनिवर्सिटी मन है, डॉक्टर रघुनाथ मुर्मू कर जयंती मन में छुट्टी मन मिलेला, करम पूजा मन में छुट्टी मन मिलेला। तो इस सब बात के देखते हुए भी हमरे मन बहुत सारा शिकायत राज्य सरकार का समक्ष है। वो सब के नजरअंदाज कर के भी हमरे मन के राज्य सरकार कर कैंडिडेट, एखन ममता बनर्जी कर कैंडिडेट गोपाल लामा जी के जितवाए जरूरी है। शंकर ये लक्ष्य है कि ई चुनाव में हमने मन टीएमसी समर्थित और हिने का क्षेत्रीय प्रशासन अनित थापा जी कर पार्टी बीजेपीएम कर संयुक्त सदस्य श्री गोपाल लामा जी उठे, तो उके जीता के लागि मैं रौरे मन से सबको से आह्वान करत हो। रौरेन सबको जोड़ा फूल कर चिन्ह, राज्य सरकार कर ममता बनर्जी कर चिन्ह, टीएमसी गवर्नमेंट कर चिन्ह, टीएमसी पार्टी कर चिन्ह तृणमूल कांग्रेस के वोट दियो। तो इतने कहा हूँ मैं। रौरे मन के सबके जोहार, नमस्कार।